लोग कहेला शहर में जइबो तो तहार सपना पूरा हो जाए, बाकी सांच पूछो तो शहर कोनो सपना पूरा करे के फैक्ट्री ना हो, मुझे तो सपना टूटे के बाजार बा। गांव से हजारों नौजवान रोज शहर पहुंचेगा अपन सपना पूरा करे। कोई डॉक्टर बने जाला, कोई अफसर बने जाला, तो कोई कलाकार। बाकी उनकर सपना से पहले उनकर जेब नापेला शहर, महंगाई के रूप में, किराया के रूप में, अपमान के रूप में। और जब जेब खाली हो जाला तो मनोबल भी खाली हो जाला। शहर में नौकरी के लाइन तो बहुत लंबा बा, लेकिन मौका बहुत छोटा। सपना तो लाखों बा, बाकी टूटता हर रोज। शहर सपना पूरा करे के कोई फैक्ट्री ना हो, शहर तो सपना परखे के मैदान हो। और इस मैदान में जे कोई जो टिक जाला वो जीत जाला, और जे हार जाला वो अपन सपना, अपन आत्मविश्वास सब खो देला। सपना पूरा करे के असली ताकत ना शहर में बा ना गांव में बा, वो बात हमरा और रौरा भीतर बा। सपना पूरा करे की असली ताकत मेहनत होला, सब्र होला और सही दिशा होला, और कुछ ना होगा।